अरे तू कड़े चाली? ओहो, तू आड़े बैठा है, मन्ने तो न्यू सोची किते जा रहा है। मैं आज अपने दोनों बालकां धोरे जा के आऊं सूं, 5-7 दिन उड़े रहूंगी, मेरा भी मन हल्का सा हो जागा। अर बहू अर पोते ते भी मिल लूंगी। आप अपनी रोटियां की देख लियो। अरे तू क्यों जावे सै? अर रही रोटियां की बात, पहला मेरे तो रोटी खुआ के जिब तू रोटी खाया करती, और किसका भोग ला के रोटी खाया करेगी? सुनो, गाम की जमीन के कुछ पीसे आए हैं, ये मैं उन्हें दे आऊंगी और इस बहाने उनसे भी मिल लूंगी। अरे उनते क्यां तै देने हैं? मैं शहर में अपनी जिंदगी बढ़िया जी रहे सै, अर ये पीसे अपने धोरै रख। ये जो है ना, ये हमारे बुढ़ापे का सहारा सै। पता ही नहीं कौन सी बीमारी किस टाइम लाग जाए। देखो जी, बुढ़ापे का सहारा बालक होया करें, पैसे ना होते। हम गाम में रहवें सैं, म्हारा इतना खर्चा नहीं होता, अर बालक शहर में रहवें हैं, उनका ज्यादा खर्चा हो जाए है, अर ये पैसे ना उनके काम आओगे। देख भागवान, मेरे कहे तो रुकने की तो है नहीं, जा, पर एक काम करिए, ये पीसे देण तै पहला दोनों बालकां नै आजमा लिए, खून तो मेरे सै, मन्ने पता सै उनका। अच्छा, ठीक सै, मैं देख लूंगी। ये ले घर की चाबी और रोटी टाइम पे खा लिया करिए, और मैं 10-15 दिन में आ लूंगी। ठीक सै। माँ, तू यहाँ बिना बताए? हाँ बेटा, अचंभा क्यों मान गया? मेरा थारे ते फेटण नै जी कर रहा था, सोचा 10-15 दिन थारे धोरे रह लूं। माँ, तू यहाँ क्यूकर रह सकै है? क्यों बेटा, मैं थारे घर में थारे धोरे रह क्यों नहीं सकती? के मन्ने तू जाम नहीं रख्या? माँ, बात न्यू है, हमने भी अपना नया घर बनाया है अर तू बत्ती लेके पूरा महक ठा रखी है, अर जे तू आड़ै रहेगी ना, बांस ठा देगी। ए बहू, बेटा तू न्यू क्यूकर बोल रही सै? वही जो तन्ने सुण्या है। माँ, तू छोटे धोरै रह ले। बेटा, याद तो मन्ने तेरी आ रही थी, तेरे धोरे रहना चाहूँ थी, छोटे धोरे क्यूकर चली जाऊँ? माँ, यो सब तेरी बहू नै पसंद नहीं है, अर मैं अपनी पत्नी के खिलाफ नहीं जा सकता। जै या कहवै तो मैं तन्नै राख लूंगा। सुनो जी, मैं इसनै भीतर ना बड़न देऊं और आप 10-15 दिन की बात कह रहे हो। अच्छा बेटा, तम अपना ध्यान राखियो, मैं जाऊं सूं। माँ, जांदे जांदे पाणी तो पी जा। मैं अपने छोटे बेटे धोरे पी लूंगी पाणी। इब गंगाजल के टाइम पर तम पाणी पियाओगे। हूँ तो भाई सारी ढाल की मौज है। तेरे नौकरी लाग गई, ओए बहू भी नहीं लेनी चाहिए। कपड़े धोए थे, ये बासण का तसला भर गया। सारी क्या मैं। अरे, तू ढोबरे फोड़न लाग रहा, बहू कित गई? हाँ माँ, नू बता, कुकर आणे होए? बेटा, तेरे पापा का ऑपरेशन होना है, तेरे ते 2 लाख रुपये चाहिए। माँ, किसी बात करे तू? तन्ने अच्छी ढाल पता, तेरी बहू अर मैं 1 लाख तो कमावे हां, अर इतने पीसे हमारा घर है मुश्किल तै चालै, इतने पीसे हम तो कुकर ल्यावांगे तेरे खातर? जे म्हारे पे इतने पीसे हो, हम काम आला नहीं ले ल्यां, अपने आप बासण धोवां हम, अपने आप कपड़े धोवां। फिर बेटा, मैं तो उधारे मांग रही हूँ, तेरे पापा का ऑपरेशन होना बहुत जरूरी है, और थोड़े दिनां बाद फिर तन्ने उल्टे दे दूंगी। मेरी माँ, तू समझदी क्यों नहीं? इतनी महंगाई में अपना गुजारा मुश्किल चल रहा, म्हारे पे जहर खाण के पीसे कोनी। अरे बेटा, जहर तो मत खावे, पर थोड़े बहुत की तो साध दे। अरे माँ, थोड़े बहुत हैं, वे फिर तेरे खातर थोड़ी हैं, म्हारा भी परिवार है, म्हारे भी सौ जरूरत पड़े। जब हमने जरूरत पड़गी तेरे तरियां, फिर हम फिरेंगे लोगां का हाथ फैलांदे। पर मैं तो 2 महीने में उल्टे दे दूंगी बेटे। माँ, क्यों धक्का कर रही है तू? 2 महीने में कड़े तै आ जाएंगे? मन्ने कह दिया ना, कोनी मेरे लवै तो कोनी मेरे लवै। जब तन्ने पता है माँ, 2 महीने में तो पीसे लौटा देगी, ऑपरेशन 2 महीने पीछे करा दिए, 2 महीने तो पहले के मर रहा है मेरे पापा। बेटा, तू अच्छा अच्छा बोल, पीसे बेशक मत दे, पर बददुआ तो मत दे। और तू अपना ख्याल रखिए, ठीक है? मैं तो जाऊँ। आजकल महंगाई इतनी हो रही, अर इन्हें देख ले, थैला ठावें अर चले आवें। अरे, तू तो तड़कै गई, सांझ आगी। तू तो कह रही 10-15 दिन रह के आऊंगी। वे बहू बेटे ऐसे कोन्या जिसे मैं सोच के गई थी। उनका कोई फर्क नहीं पड़ता, हम चाहे मरो चाहे जियो। उननै तो म्हारे कपड़ां में तै भी बांस आवै है, घर के भीतर भी ना बड़न दिया, दरवाजे पे तै ही भजा दिया। मैं तेरे तै समझाऊं था ना, जिंदगी के आखिरी सफर में अब हमें स्वीकार कर लेना चाहिए कि म्हारे बच्चे अब म्हारे नहीं रहे, वो अपने बहू बेट्यां के हो चुके हैं। अब म्हारी दूसरी जिंदगी शुरू होगी। दूसरी जिंदगी समझै सै ना? पहला जिंदगी थी जब तक हमने बच्चे कोनी ब्याहे, इब अपने बहू बेटे के अपने बस में हो गए। सुन मेरी बात ध्यान तै, जिन बच्चां के ऊपर हम अपनी सारी जिंदगी लुटा दें, सारी कमाई लुटा दें, और वही बच्चे घर तै जाके दूर बैठ जाएं, म्हारे पै कोई हारी आवै, बीमारी आवै, कोई तकलीफ आवै, दुख आवै, इब तू मेरा सहारा अर मैं तेरा सहारा। किसी की तरफ देखने की जरूरत नहीं है, इसलिए इन्नै ठा के अलमारी में टेक दे। आप ठीक कह रहे सो, मेरी समझ में आ गई। समझ में आ गई ना? हाँ। न्यू कर, तू बैठ, मैं तेरे खातर गर्मा गर्म चाय बना के ल्याऊं। ना, आप क्यों ल्याओगे बना के? मैं ल्याऊं बना के। इब तो मेरे चाल्लै हैं, टूटे थोड़ी हैं। ठीक सै, बना चाय।